اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. किताब उल जिहाद इमाम नबवी रहमहुल्लाह रियाज़ सालिहीन की दा यौ नवे किताब कायम करे दे किताबुल जिहाद द जिहाद पबारक की किताब देखिए आयतुना अवल जिक्र करी दी द कुरान शरीफ आय की आयत परुन वेले शवे नना द सूरत बकरी 218 नंबर आयत ते अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम कुतिबा अलैकुमुल क़िताल। अल्लाह जल्ल शानुहु फरमाई मुसलमानानु तासु बांदी जिहाद फ़र्ज़ करले शवे पतासु बांदी जिहाद फ़र्ज़ करले शवे व हुवा कुरहुल लकुम। अल्लाह पाक ता द ख़पलो बंदगानु ज़ुड़ुना जज्बी इरादी द ज़ुड़ुनो हाल मालूम दे। अल्लाह पाक फरमाई डेर मोहब्बत सरा व शफ़क़त सरा हालांकि विस्तासु ख़्वाख न दे व हुवा कुरहुल लकुम हालांकि जिहाद स्तासु ख़्वाख न दे। इंसान तबीयत हो पयखना की गर्म बिस्तर गवाड़ी जो न ख्वाजे दे आराम गवाड़ी नफ्स चे पस खुशहाली और जिहाद के हो ज़ख़म दे बे आराम की दिल दी बल्कि कल कल पकी द सर नलास विंजिल दी जिहाद पतासु फ़र्ज़ करले शवे दे हालांकि जिहाद स्तासु ख़्वाख न दे। अल्लाह पाक मुसलमानानु मुंगा तासु मुजाहिदीन लडाट गिरना वर कई वासा अन तकरहु शैअन खबर मुमकिन दा चिता सुता यो खबर ख्वाख नहीं उसीज़म ख्वाख नहीं व हुवा खैरुल लकुम अब अगस्ता सुपा हक़ की खैर वी बेहतरी वी कि मुसलमानानु सरा दाद जिहाद हुक्म नवे और मुजाहिदीन पर मुख्तलिफ संगरुन मौजूद नवे नम खुदा कदा मशरान दासी पर इज़्ज़त सर पाते वे न तो सरी वल्ला कदा सी इज़्ज़तुन सर पाते वे और न वड़ू वल्ला कदा से पकोलाव मर्ज पर इलार कुसू किलो बिखड़े वे और न वल्ला कदा तबलीग मरकज़ आबाद वे और न वल्ला कदा पीरान खानकाहुन आबाद वे और न कसम पर खुदे कदा जुमात वे और दा जनवे हम खुदे वेली जिहाद द बरकता दा हर साहबाद दी मुजाहिदीन तो दुआ कवी और मदद और दा ज़द कुरान शरीफ आयत वेम खा खुदे पाक मुँह सर बाकायदा खबरी करी दी हसीना ची द दिन यो शोबा क्यों लगू दागा शोबे ख्वागरा त मालूम शी और बला शोबा प्रीक दू दासी प्रीक दू चारू द दिन शोबा गैर न गणू दासी हाल न बजान सातू वासा अन तुहिब्बु शैअन अल्लाह पाक फरमाई दाम मुमकिन दा चिता सुता यो सीज़ मरगूब वी पसंदीदा वी ख्वाही व हुवा शर्रुल लकुम अब अगस्ता सुपा हक़ की ख़राबी वी शर वी बदतरी वी मालूम अदा शमुंग पखपल खैर शर न पुईगू जमुंग पर खैर शर सो पुई अल्लाह अब अल्लाह जल्ल जलालुहु फरमाइल जिसासु खैर ददी आखिरानी उम्मत बेहतरीन उम्मत बेहतरी पर जिहाद के दिलते हुए अल्लाह यालम अल्लाह पुईगी व अंतुम ला तालमून तासु पर टिक्किम न पुईगी अल्लाह रा सरा सपा सपा स्पिनी स्पिनी होई अल्लाह इज़ पुईगम तासु खुदा का पर टिक्किम पी गई अल्लाह दी मुंग सरा दखपले ना पहुँचिया एहसास पैदा की मुंग ना पोई दा आयत शो माने शवा द जिहाद द फ़र्ज़ की दो ऐलान पके अल्लाह जिहाद फ़र्ज़ दे। मुफ्ती आज़म पाकिस्तान मुफ्ती मोहम्मद शफ़ी रहमहुल्लाह मारिफ़ुल कुरान जिल्द 1 सफ़ा 517 की वेली दी मुफस्सिरीन फरमाई बज़ाहिर ददी आयत न मालूम शवा कि जिहाद हर मुसलमान बांदी हर हालत के फ़र्ज़ दे दे आयत ना बज़ाहिर दा मालूम शवा हर मुसलमान बांदी जिहाद हर हालत के फ़र्ज़ दे होगुनी सही उलमा ख्वारी कई उम्मत खबर आसानी मुफस्सिरीन द उलमा द फ़क़हा पटोल कुरान नज़री पटोल दिन बांदी नज़री कुरान मजीद की बलजे की नूर आयतुन की और पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम दे इरशादात न मालूमी की जिहाद हर हाल की फ़र्ज़ ऐन न दे खुदे द पारा दी टिकी सरा द जिहाद अहमियत हम दड़ना कम नशी गोरे
مسلمانانو باندې دا قصه شوی دا د دین احکامات دغه کټګوریز او درجات او ځایونه نه پیژن. فرض کفایه دی جهاد، فرض کفایه دی. که د مسلمانانو یو ټولګي، یو جماعت، یو ډله، یو لشکر دا فرض ادا کوي او د ازغو مخه نیول کوي، ځکه د هر شي دپاره خپل کسان دي که نه، د کاسې دپاره خپل کسان دي او په سنګرونو کې بچي چې پرېښي دي، ځوانې ښځې پرېښي دي او د کافر مخنیوی کړی دی، د هغې دپاره خپل سڼور انسانان دي، بادران دي، د هغې دپاره خپل تنان دي، خپل کسان دي، د هغې دپاره به دعا کوو باقاعده. لکه د اوس وخت کې د فلسطین په ځمکه باندې دنیا خو تماشا کوي که اسرائیل په مخ د ځمکه د خدایتوب دعوه کړې وه او د هغه سره یو ټولګي 2 میاشتې مسلسل جګړه کوي او د هغه ټیکنالوژي او کیمرا او سټلایټ او هر څه فیل کوي، هغه نه یو 2 خطا کړي دي. دا مجاهدین دی او که موږ او تاسو په هوا نشو الوتې، کم از کم دعا کولی شو، 2 رکعاته نفل په ځان لازم کړو. دا زمونږ وروڼه خویندې دي، هغې زیات نه زیات تو په څه باندې وباسي؟ اسپتال هیټ کړي، سکول هیټ کړي، ستا د هیومن رایټس هغه چې کوم تنظیمونه دي هغه تباه او برباد شه، چې تا دې ته هیومن رایټس وایي، دا انسانان نه دي. افغانستان کې چې بله ورځ یادېږي، اوس خو الحمدلله سڼور وګټله، ګټي به په هر میدان. نو اسپتال یې ویشتو، هغه وخت کې اوباما خدای والی د هغې مشر و، هغه دي زمونږ او ستاسو زخمونه هم راولي، بیا پې مالګې مچوي راته او قرآن ویلي دي، تاسو به یو ټکی ویلی دی اذا، او د هغې پښتو کې معنا کوم چې زخمونو باندې درته مالګې اچوي، مرچ پې درته سولوي. نو هلته نه یې ویل وایي څه وشوه نو uncivilized people are killed، وایي څه وشوه نو غیر مهذب انسانان مړه شوه، نو مطلب وایي سپي پیشوګان مردار شوي. صفا یې ویلي دي، په ریکارډ دي دا خبرې او دا قرآن مجید مونږ ته ویلي دي. نن یې نه یو 2 خطا کړي دي دغه مجاهدین، خدای دې ورسره مدد او نصرت وکړي. د جهاد دا ټولګي چې موجود دي زمونږ په مسیزو په بامي خیلو کې دلته غاړه خلاصه، د محشر د ورځې دپاره یې مونږ له غاړه پلو کړې ده، دومره غټ کار کوي. زه ته خو دې ته غټ کار وایو چې زویم دوبۍ کې وي او درهم یې راستوي، کښېنه مړه سړیه، داسې لوبې م جوړې کړي دي چې څه کومه دانه دې لیکلی شوي والله درته به رسي، کومه کپړه دې نامه لیکلی شوی قسم دی درته به رسي، او مړه نورې څه کپړې او جامې او خوراکونه څښاکونه غواړي چې دا شته دله خدای کوم درکړي دی او دا دې نصیب شي او خدای درته سوال جواب راولېږي چې نورې نه در کوم، بس دا دې تر قبره پورې پرې رسو که نه رسو، څوک مړي ژوندي نه راپاره کوي، شکر ادا کړو. دي زمونږ غاړه خلاصه کړې ده، کشمیر کې دي که دې خوا دي که اخوا دي، لر و بر دي، قرآن مجید وایي، مفسرین وایي، مفتی اعظم پاکستان وایي یو جماعت چې دا فرض ادا کوي د نورو غاړه خلاصه ده. زه ته نه غری ته ناست یو دې جمعې کې پیتاوي ته ناست یو، څادر یې ځان نه تو کړي دي، زیات هم چې درد وکړي مسلمانانو څه حال دی، بس دا ووایي نفل وکړه، دعا وکړه، صلات تسبیح ختم، صدقه ورله وکړه، الله نه وغواړه. زمونږ یې غاړه ازاده کړې ده، غاړه. یو زمانه کې په یو ملک کې یو ډله هم د جهاد نه، ټول امت مسلمه به ګناهګار، خدای داسې ورځ نه راولي. او پیغمبر علیه الصلاۃ والسلام فرمایلی دي دا جهاد به د قیامت تر سبا پورې جاری وي. الله دې جاری وساتي او د دین عزت ته ورکړي، د دین بهتري ته ورکړي. یا ارحم الراحمین، یا ارحم الراحمین. وصلی الله